अस्सू दे नराते कल्ला कोला शुरू होआ करदे न ते पुंछ दे प्राचीन काली माता दे मंदिर गी सजाने दा कम्म लगभग पूरा होने उप्पर ऐ। मंदिर कमेटी दे सदस्य दिनें रातीं बजारें ते मंदिरें गी सजाने दा कम्म करा करदे न। कल पैह्ला नराता ऐ ते कल्ला कोला गै पुंछ दे हर माता दे मंदिर च भक्तें मत्था टेकने आना ऐ। मगर प्राचीन काली माता दे मंदिर च सैकड़े दी तादाद च श्रद्धालुएं मत्था टेकी अपनी मनै दी मुराद मंगने ताईं आंदे न। इस बार भी एह् त्यारियां जेह्ड़ियां जोरों शोरों पर शुरू न। साढ़ी पूरी कमेटी जेह्ड़ी ऐ, ओह् इन्हां त्यारियां च लग्गी दी ऐ। कल सवेरे 4 बजे तों मां दे कपाट दरबार जेह्ड़े न, खु'ल्ल जाणगे और फिर शाम दा साढ़ा जेह्ड़ा महाआरती दा प्रोग्राम ऐ, जेह्ड़ा पिछले केई सालां तों चला आ रेहा ऐ, ओह् इस बार भी शाम 6 तों 7 दे बिच महाआरती दा कार्यक्रम होया करेगा। मैं अपील करदा तमाम मां दे भक्तां नूं कि ओह् इत्थै सवेरे शाम मां दे मंदर च आन, गुणगान करन और मां दा आशीर्वाद प्राप्त करन। अस्सू दे नराते दी हर इक गी डीक होंदी ऐ। 15 श्राद्धे मगरा कल पैह्ला नराता ऐ ते पूरे जम्मू दे कन्नै-कन्नै कठुआ दे माता दे मंदिरें ते बजारें गी बड़े गै शैल करियै सजाई दित्ता ऐ। कठुआ नगरी दे बाला सुंदरी माता दे मंदिर दे पंडित होरें गलाया कि दूरा-दूरा थमां श्रद्धालु नरातें च इस मंदिर च औंदे न ते मनै दी मुराद मंगदे न ते महामाया दा आशीर्वाद बी प्राप्त करदे न। दरबार दे बिच जेह्ड़ा बी कोई भक्त आया, ओह्दियां मुरादां पूरियां होइयां न। और इत्थै सवेरे 4 बजे तो ही लाइन दी इंतजार लग्गी जानी ऐ। पंजाब बिल्कुल साढ़े नज़दीक पौंदा, 1.5 किलोमीटर, लेकिन फिर बी लोक जेह्ड़े न, ओह् सवेरे 4 बजे इत्थै महामाई दे दर्शन करने वास्तै लाइन दे बिच खड़ोई जंदे न आइयै। और असें सारें ही भक्तें गी, जित्थै जित्थै तकर साढ़ी आवाज़ जाया करदी ऐ, अस सारें भक्तें गी आखने कि आओ, महामाई दे दर्शन करो और अपने मुरादां पूरियां करो महामाई दे दरबार च। ते बाकी भगवती उं'दी किरपा पूरी करदी ऐ। भगत नचदे, गांदे, बाजे लेइयै, ढोल लेइयै बजांदे, खुशी मनांदे न। बाकी मंदर दे बिच जिन्नी बी साफ सफाई ऐ, रोगन, पेंट, सफेदी, ओह् तकरीबन साढ़ा होई गेआ। कल पैह्ला नराता ऐ, असीं दूर दूर तक भगतें गी बोलने आं ते बड़ी चढ़ियै आओ, मां दे दर्शन करो, मूंह मंगियै मुरादां पाओ, मां थुआढ़ा कल्याण करग। आशा। पुंछ जिले च 370 ढाने दे मगरा एरिया च मोबाइल इंटरनेट दी सुविधा बंद करी दित्ती ही। लंबे चिरे दे मगरा हून पुंछ दी मंडी तहसीलै च अमन शांति दा म्हौल ऐ, जेह्दे बाद लोकल लोकें दा गलाना ऐ कि जे अगर हून हालात ठीक न ते सरकार गी मोबाइल इंटरनेट सेवा ब्हाल कीती जानी चाहिदी। लोकें दा गलाना ऐ कि इंटरनेट कन्नै पढ़ाई दा अहम रोल ऐ ते बच्चें गी मती दिक्कत पढ़ने च बी आवा करदी ऐ। नवंबर म्हीने च औने आह्ले पेपरें दी त्यारी ताईं इंटरनेट ब्हाल होना बड़ा गै जरूरी ऐ। कन्नै गै दुकानदारें दा बी गलाना ऐ कि उ'नेंगी जम्मू थमां दुकानें आस्तै समान मंगाने ताईं बी परेशानियां आवा करदियां न। कोई नहीं है, प्रॉपर तरीके से हमारे स्कूल के हर सब्जेक्ट जो है, हर पीरियड लग रहे हैं। किसी सब्जेक्ट की, किसी पढ़ाई की, पढ़ाई में कोई किल्लत नहीं है। हमारे स्कूल का हर प्रोग्राम, हर कल्चर एक्टिविटी, हर प्रोग्राम, हर किस्म की फैसिलिटी जो है हमारे स्कूल में हो रही है। अगर इंटरनेट खुल जाता तो हम थोड़ा और अपना, मतलब, जो फ़ायदा है, हम वो स्कॉलरशिप का है या कोई और फ़ायदा, वो भी ले सकते हैं और ज़्यादा पढ़ाई कर सकते हैं। आपके सामने ये कहना चाहती हूँ कि हमारे स्कूल की स्टडीज़ अभी जो कंटिन्यू चल रही हैं, बहुत अच्छी चल रही हैं। तो जैसे ये पहले भी हमारा बहुत नुकसान हुआ, अभी तक तो यहाँ अमन शांति पीसफुल है और यहाँ हमें किसी का डर नहीं है। स्कूल आते हैं फ्रीली, स्कूल हम वापस जाते हैं फ्रीली, हमें कोई खौफ नहीं है। ऐसे ही हम चाहते हैं कि ऐसे ही कंटिन्यू रहे, ताकि अगर पीस कंटिन्यू रहेगा तो हम अपनी स्टडी भी कंटिन्यू कर सकेंगे। पहले तो नेट पे हम भेज देते थे, फोटो भेज देते थे, मॉडल भेज देते थे, वो भेज देते थे सामान। तो आज इतनी परेशानी आ रही है कि यहाँ वो कुछ, मतलब, पूछते रहेंगे, हम कुछ बताते रहेंगे। सामान भी हमारा इंटरनेट की वजह से, मतलब, पूरा चौपट पड़ा हुआ है। तो हम यही चाहेंगे, यहाँ अगर पुरअमन हालात है हमारे डिस्ट्रिक्ट पुंछ के, मंडी के, तो हम ये चाहते हैं कि शहीद भगत सिंह दे जन्मदिन उप्पर कठुआ दे बक्ख-बक्ख इलाकें च शहीद भगत सिंह दी कुर्बानियें गी याद कीता गेआ। कुछ सामाजिक कार्यकर्ताएं इस कार्यक्रम दा आयोजन करी बच्चें गी बी शहीद भगत सिंह दी कुर्बानियें दे बारे च दस्सेआ ते कन्नै बाकी आए दे लोकें गी बी हमेशा उ'नेंगी याद रक्खने दी सलाह दित्ती तां जे उं'दा बलिदान व्यर्थ नेईं जा। में कि भारत देश दी अखंडता आस्तै क्रांति दी जरूरत ऐ, इंकलाब जिंदाबाद दी जरूरत ऐ। इंकलाब, जि'यां भगत सिंह होरें आखेआ, खाली बम्ब पटाखें दा जां गोलियें दा इंकलाब निं होंदा ऐ। विचारें गी, मतलब, जेह्ड़े रूढ़ीवादी विचार होंदे, उ'नेंगी अस, मतलब, नए विचारें कन्नै अगर चले जाए, ते ओह् बी इंकलाब जिंदाबाद होंदा। क्रांति जेह्ड़ी ऐ, विचारें दी क्रांति, मतलब, चाहिदी ऐ अच्छे नए भारत दा निर्माण करने आस्तै। भगत सिंह पढ़े लिखे इंसान हे, अगर 3 साल दी उम्र च उ'नें शहादत दित्ती, कोई इ'यां निं दित्ती ऐ। और मेरी अपनी इक राय ऐ, जेह्ड़े अज्ज दे नौजवान जेह्ड़े गलत राह पर नशे तरफ जाए करदे न, और देश हित दे बारे नेईं सोचे करदे ऐ। उ'नें देश दे बारे सोचना चाहिदा और भगत सिंह दे जेह्ड़े उं'दे अपने विचार हे, उं'दे जेह्ड़े दस्से दे मार्ग उप्पर चलना चाहिदा। जम्मू पुंछ हाईवे उप्पर मुरादपुर एरिया च रजौरी दे लोकें शिड़क बंद करी प्रदर्शन कीता। गुस्साए लोकें दा गलाना ऐ कि उं'दे ग्रां दी इक छात्रा दा दो ध्याड़े पैह्ले दा अपहरण होई गेदा ऐ ते पुलिस अजें तगर छात्रा गी लब्भने च विफल ऐ। लोकें दा गलाना ऐ कि पुलिस रोज गलांदी ऐ कि छात्रा गी तौले गै लब्भी लैन, पर अजें तगर गुआची दी छात्रा दा कोई अता-पता नेईं चलेआ। पुलिस दा गलाना ऐ कि उ'नें चार मुड़ें गी हिरासत च लेई लैता ऐ, जेह्दे बाद एह् गल्ल सुनी लोकें धरना प्रदर्शन बंद करी दित्ता, पर इस उम्मीद कन्नै कि उं'दे ग्रां दी छात्रा गी पुलिस तौले गै लब्भी लै ते उं'दे परिवार गी सौंपी देऐ। जबरदस्ती गड्डी पा के छीन के लै गए न। बड़े दुख और अफसोस दी गल्ल ऐ कि एडमिनिस्ट्रेशन ने अज्ज तक इन्हां नूं टस तों मस नहीं होई और इस दी छानबीन तहे दिली नाल नहीं कीती। अगर पुलिस सही होवे तो क्या बात है कि लड़की 24 घंटे के अंदर ला नहीं सकते हैं। इसमें हमें हेराफेरी नजर आती है। मगर ऐसी जेह्ड़ियां घटनावां हो रहियां हन, एह् आपस विच दरार पाने दी कोशिश है। पुलिस ने सिर्फ आश्वासन दित्ता है, कोई ठोस कार्रवाई नहीं कीती है। और अज्ज असीं मजबूर हो के एह् इत्थे नेशनल हाईवे ते जाम कीता है। इन्ना टाइम जेह्ड़ा तुसें कोल लैता, उस तों पैह्ले ही साढ़ी कोशिश होसी, उस तों पैह्ले ही हो जावे। ठीक है, उस तों पैह्ले ही हो जावे, क्योंकि किसे नतीजे पर अस पुज्जे ने आं। ठीक है, ते मेरे गी पूरा पूरा यकीन है कि असां गी दोबारा इत्थै सड़क कठुआ सांबा च पौंदे घगवाल एरिया दी एसडीएम रितु महाजन होरें अज्ज घगवाल दे बाजार ते कन्नै बाकी एरिया च मानव श्रृंखला दा कार्यक्रम आयोजित करी पोषण रैली, प्रभात फेरी, गोद भराई, अन्नप्राशन ते बक्ख-बक्ख टॉपिक उप्पर लोकें गी मानव श्रृंखला दी जानकारी दित्ती। कार्यक्रम गी दिक्खने आह्ले लोकें फ्री इंडिया, क्लीन इंडिया दा सनेहा दिंदे होए सारे वार्ड्स ते बाजारें थमां वेस्ट प्लास्टिक बी किट्ठा कीता। घगवाल एसडीएम रितु महाजन होरें मीडिया कन्नै गल्लबात करदे होई गलाया कि पोषण अभियान जन आंदोलन हार ऐ ते इसी सक्सेस बनाने ताईं हर इक डिपार्टमेंट गी मेहनत करनी पौनी ऐ। जो आहार का जो पोषण जो जाना चाहिए बच्चे को, जो शुरू में ही जो 1000 डेज जो उसके फर्स्ट लाइफ के होते हैं, उसमें वो समझाया। वो बैनर्स लेके जो है हमारी आंगनबाड़ी वर्कर्स और हेल्पर्स यहाँ पे खड़ी हैं, जिससे कि लोगों को पता चल सके। साथ ही साथ जो जैसे नर्सिंग मदर्स हैं, उनको किस तरह की डाइट लेनी चाहिए, वो भी उन्होंने बताया। और साथ ही साथ यहाँ पे हमने अब जो प्लास्टिक जो हमारा आंदोलन, जन आंदोलन चल रहा है, उसको भी साथ ही जोड़कर अब हमने नेशनल हाईवे अथॉरिटी दी तरफा जिला सांबा दे पटली मोड़ इच टोल प्लाजा बनाए जाने गी लेइयै लोकें गी चिंता होई गेदी ऐ। किश चिरे पैह्ले गै कठुआ सांबा आस्तै दो टोल प्लाजा बनाने दा नोटिस आया हा, जेह्दे मगरा लोकें दा गलाना ऐ कि इक तरफा सरकार टूरिज्म गी जम्मू कश्मीर च बधाने दी गल्ल करदी ऐ ते दूई तरफ लोकल लोकें गी हरास करा करदी ऐ। टोल प्लाजा बनाने दा विरोध करदे होई लोकें केंद्र सरकार अग्गें मंग कीती ऐ कि सांबा टोल प्लाजा गी हटाया जाए। अगर इन्ने टोल प्लाजा लाए दे न, जि'यां कठुआ बी बना दा, लखनपुर बी बना दा, में सुनेआ सांबा बी बना दा, ते इन्ना टूरिस्ट, अगर टूरिस्टें पर इन्ना बोझ क्यों पा दे? केह्ड़ा टूरिस्ट इत्थै आग? चप्पे चप्पे पर 20-20 किलोमीटर पर तुस टोल प्लाजा बनागे, ते इत्थै में समझना कोई टूरिस्ट दा बढ़ावा निं होना, बल्कि नुकसान होना। अस एह्दा बरोध करगे। सैंट्रल यूनिवर्सिटी बी बजपर ऐ, लोकें आना जाना, किन्ना चिर इत्थै खड़ोङन पैह्लें टोल प्लाजा। अस चाह्न्ने आं एह् टोल प्लाजा निं बनना चाह्ग। इत्थै इ'नें लिखे दा भई 20 किलोमीटर दे एरिये दे अंदर जेह्ड़े रौंह्दे न, उं'दा टोल प्लाजा नेईं लग्गग ऐ। एह् सिर्फ इक ब्हान्ना ऐ। जिस दिन उ'नें कंडा लाया इत्थै, इ'नें सारे पटली मोड़ आह्लें बी निं इद्धर आन देना। एरिया बहुत ज्यादा थल्लै लोक न जेह्ड़े, सारे गै कोई इद्धर आर्मी स्कूल न, दूए स्कूल न, सारे बच्चे लोकें दे इत्थै पढ़दे न। इस वास्तै लोकें गी बहुत ज्यादा प्रॉब्लम ऐ। ते साढ़ी इ'यो गुजारिश ऐ कि जगह जगह नेईं बनने चाहिदे हैन एह्। अगर साढ़े रजौरी दे बड्डल, नराला ते बम्बल ग्रां इच 10 किलोमीटर दे दायरे दी खराब शिड़कां होने दे कारण ग्रां दे लोकें गी मुश्कलां आवा करदियां न। लोकें दुखी होई गलाया कि उंदे ग्राएं च मती परेशानी उस बेल्लै आंदी ऐ जिस बेल्लै कोई जनी बमार होई जंदी ऐ ते उसी मुंढे उप्पर चुक्कियै केई किलोमीटर दूर अस्पताल लेइयै जाना पौंदा ऐ। लोकल लोकें दा गलाना ऐ कि ठेकेदारें अद्ध बिचघरें शिड़कें दा कम्म रोकियै उंदे आस्तै परेशानी खड़ी करी दित्ती ऐ। रोड दा बड़ा बुरा हाल ऐ, इत्थै तक ते पुज्जी, लेकिन अग्गें बी जानी चाहिदी। परेशानी जी, बड़ा पैदल टुरना पैंदा।